नमस्कार, रियालस्टेट.कॉम आप सभी का स्वागत है। साक्षात्कार संख्या 423, 423। आज हमारे साथ हैं मनरूप जी जेठू, गांव जेठवा के पास से हैं। बुजुर्ग हैं और समाज सेवी हैं और वृक्षारोपण किया है इन्होंने वृहद स्तर पर। तो साक्षात्कार के लिए टाइम काढ़ने के लिए बहुत बहुत धन्यवाद। दो ही बात नियम शर्त की मैं बता दूं। एक तो आ के ओ वीडियो रियालस्टेट.कॉम की संपत्ति रहलो। एक बार ये वीडियो ने आपां तैयार कर देंगा सुधार करके, तो बीके बाद में चढ़ा दिया तो इन हटावांला कोनी। और क्यों भी खो बीके लिए थे जिम्मेदार, भाई थोड़ा समझदारी बोलजो। और इको कोई व्यावसायिक उपयोग म्हारी अनुमति बगैर कोनी हो, है ना? ठीक, तो आपां शुरुआत करां परिचय सूं, खुद के बारे में। तो मैं थारे परिवार के बारे में पूछ लूं, जणा ये बताओ कि थारे मम्मी पापा को क्या नाम हो? पहले म्हारी जन्मपत्री पूछो। हाँ बा, जन्मपत्री थारे साहब बताओ पूरी बात। म्हारो जन्म है सन 1985 को। अच्छा। फागण त्रयोदशी दितवार को। आज होगी एक। अच्छा। कत्ता बरस गया? आज कत्ती होगी? आज एक होगी, नौरता लाग गया ना। एक होगी, लेकिन वह कौन सी? छिंतर की। छिंतर की होगी। हाँ। तो छिंतर तो होगा। हाँ। और 15 बे होगा। हाँ। जणा 91 होगा क्या रे भाई? 91 चाल है। हाँ, 91 चाल रही है। 91 वर्ष, 6 महीना और 21 दिन। 21 दिन। पूरा ही जोड़ रखे थे? पूरा जोड़ रखे। थोड़ा क्या जा आंगलियां पर ही। हाँ। तो कतीक लेर आया है बेटा हूँ? के? उम्र कतीक लेर आया हो? उम्र 100 तो करी 100 पूरी। हाँ, 100 री उम्र शुरू की, हाँ, म्हारी जन्मपत्री बनाई। ये तो शंकर महाराज नामक रतनगढ़ पंडित पतरा छापा जका। 59 साल की। अच्छा। 59 साल की ना बनाई 69 की। और 69 की जना बनाई 79 की। अच्छा। और बस दोनों गया और मैं चालू हुए सन 1991। हाँ, हाँ, बस पुराना होगा। ठीक। अब या बताओ कि थारे मम्मी पापा को क्या नाम हो? कृष्णा राम जी। पापा जी को कृष्णा राम जी। हाँ। मम्मी को? गोठू। गोठू। दादी जी को? दादी जी को दीपी। दीपी, दीपा कह दियो। तो परदादा जी को? परदादा जी को, दादा जी को तो कोनी। हाँ, दादा जी को कोनी पूछो कि बता दो। रामू जी। हाँ, आजकल इतनी याद रह लगी। अच्छा, परदादा जी को? मोटा राम जी। और परदादी जी को? तेजाराम जी। परदादी जी को? परदादी को नाम है। कोई बात कोनी, ठीक। तेजाराम जी बांके बापू को नाम हो, है? हाँ, अच्छा, मोटा राम जी के बाप। अच्छा, अच्छा, ठीक। नाने रो कौन सा गांव थारो? मोटा राम जी के, तेजाराम जी के बाप को नाम हो गांगो। गांगो। गांगो के बाप को नाम हो बिल्लो। बिल्लो। हाँ, चार पांच पीढ़ी आज। अच्छा, अच्छा। थारो नाने रो कौन सा गांव है? खूड़ी। खूड़ी छोटी कि बड़ी? बड़ी। बड़ी। राजपूतानी। राजपूतानी। थारे नानो जी को क्या नाम? तुलसाराम। नानी जी को? नानी जी को पन्ना। पन्ना। और याद है क्या? ठीक है। अच्छा, अब या बताओ कि थे भाई कित्ता हो? भाई भाण सगळा? परनाने रो तो कोनी बूझ्यो, माँ को नाने रो तो कोनी बूझ्यो। माँ को नाने रो बता दो। फौजास। फौजास? हाँ। ओ मोजास तो सुण्यो, फौजास कठे से है? फौजास है, खिरोड़। अच्छा, खोजास, खोजास, हाँ, हाँ, मने सुण्यो फौजास। म्हारा, अच्छा। परनानो को नाम तो रूपो। रूपो, हाँ। बीका तीन बेटा, दानो और गिद्ध और लच्छो। अच्छा। लच्छो तो यो चंद्रो। गिद्ध को लादो और बोहितो और घीसो। और दाने का एक बेटी है जो खूड़ी ब्याई, मुन थालोड़ ने। अतेक याद है मने। अच्छा, अच्छा। तो अब या बताओ, तो बहुत बढ़िया बात है कि अने जको थे भाण भाई कत्ता हो? ये भाण भाई अब आठ। आठ? नौ आए तो पहले चले गए, अच्छा, आठ तो। सबका नाम बता दोगे? हाँ। बताओ जना। बडोड़ी हेतु, म्हारी बड़ी भाण को हेतु। हाँ, हेतु, हाँ। फिर मनरूप जी। मनरूप जी। फिर केसर। केसर। फिर रणधीर जी। रणधीर जी, हाँ। हाँ। फिर जत्तू। जत्तू, हाँ। फिर आ गयो लक्ष्मीराम। लक्ष्मीराम। ना, लक्ष्मीराम पहले आ गयो देवीलाल। देवीलाल। देवीलाल में पछे लिखमो। लिखमो। लिखमचंद में दान जी। दान जी। ए पांच भाई है जको मैं, भाई तो 5 वर्ष को चले गयो। हाँ, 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 अच्छा, अच्छा। ठीक। सन 1901 में। तो सा आएगा के भाण भाई? भाण भाई सा आएगा। केसर भाई है कि भाण है? भाण। अच्छा, हाँ, क्योंकि, ठीक है। अब थारो सासरो कौन सी जगह हो? श्यामी की ढाणी। श्यामी की ढाणी। के नाम हो वां को, थारे घराणा को? घराणा को नाम। मतलब दादी जी को के नाम है वहाँ को? गोरा। गोरा देवी। ठीक है। टाबरिया कत्ता है थारे? टाबरिया अब तो एक है ना, ये चार पांच गया, चले गया। ये चार पांच चले गया। के नाम भाई को? बजरंग लाल। बजरंग लाल। चार बार तो राठी बुला लियो। हाँ। दो बार बसंतरा बुला लियो। परार भोपाल बुलायो। आज चंडीगढ़ जा रहे हैं। ये के करे है? ओ ये थाल ने वो करे। अच्छा, ये के? किताब छापे। अच्छा, मैं वो, ये क्या पकड़ पकड़ लेगा वो? तो वो, ठीक है, थे पढ़ेड़ा कत्ता हो? दूसरी का दो पाठ। वो पानो ले रे यार। दूसरी का दो पाठ मतलब? अजोध्या राजा महाराज दशरथ से, उनके तीन रानी, कौशल्या, कैकेयी, सुमित्रा। हाँ। कौशल्या पुत्र श्री रामचंद्र जी, दूसरी रानी कैकेयी दशरथ, तीसरी रानी के सुमित्रा, चौथी रानी के लक्ष्मण और शत्रुघ्न। अतो ही पाठ हो। अच्छा। फूलचंद मास्टर, कोड़ी रो को माली। हाँ। भी पढ़ाया। और अत्ते में काम चलगो थारो। हाँ, म्हारो शरीर तो वो आज भी कोई यहाँ। थारा गुरुजी वो फूलचंद जी है के? फूलचंद जी शुरू में। थारा भाईला कत्ता है की? भाईला म्हारा सही है ना, एक ही को आपण तो। ये है के? ठीक है। म्हारा मिनख दीक्षा तो भाईलो ही है। ओ बिया गुरु कुण है थारो बिया जी है? ओ राम नाम लेबाळो गुरु कोई? राम नाम लेबाळो राधा कृष्ण जी। कुचेरा का, अच्छा। मारू का। अच्छा, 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 अच्छा। और आपणे वो सुभाष चंद्र बोस और बां का बॉडीगार्ड। अच्छा, अच्छा, अच्छा। ओका दोनों का सागे गोली लागी। बस बी रात, मने तो होश है ना, मने तो मैं एकलो लाद्यो, बाळो बाचो, बाळो बाचो तो खाली लाद्यो। मेरी उठे पेंसिल होगी। मैं जको अठे पेंसिल आ गयो, रो बालाजी को इष्ट होवा के। अच्छा। ये ठोड़ बैठा बता देता 1000 कोस की बात। अच्छा। आपण चीन वाली राड वीर वा फौज उठे सरकी है ना। हाँ, हाँ। त्यां चीज दबी में रहगी। हाँ। तो लेके आटो ब्रिगेड आर। अच्छा। आर लेके जा बस चीज कढ़ाई। मैं गयो 13 दिन आज कन। बाजार में बोले, थारे गुरुजी ने जेळ मेल दियो काला। अच्छा। अतना चोरां ने बतातो। टेम पर ब्रिगेड आयो। मैं आगे गयो जा रहा बगीची में, मुन्ना ही पड़ा, मैं कहा, बोले, आज दिन 13 हो गया। आया कोनी कहीं जेळ में, तो मैं आ जासी। यहाँ, क्योंकि मैं सिर पर हाथ हन तो। अच्छा, वो गुरुजी ने थे बता रहे हो बात? हाँ, मैं आ जासी। ओहो, वो गुरुजी ने कोनी पूछी, थाने पूछी? गुरुजी कोनी, गुरुजी तो बटे गले में हा। अच्छा, गले, हाँ। मैं म्हारा बगीचा ने कहूँ। अच्छा, बाने को थे, हाँ। मैं आ जासी। और 4 बजे आऊँला, 4 बजे बे सागे तो बैंड बाजो और बेटी का बाप फूलमाला और ब्रिगेड सागे आदमी 60 एक आया। आता मैं पगां लाग्यो, बा मालदा के दरबार सोता है। पगां लाग्यो, मैं पगां लाग्यो, बाबूजी दिन 13 हो गया, मैं मरे नहीं आखिर 13 दिन तो। हाँ। जहाँ सिर बोला, बोला, न गोड़ा सागे आ गयो। नयो जन्म हुओ। अरे बताओ कि थाने खाबा पीबा में के चोखो लागे? सो पचा है के? हाँ? खाबा पीबा के मांय? कोई चीज खा ले बोले। ठीक है। ओ सर्दी को ऋतु चोखी लागे, गर्मी की, बसंत ऋतु की, चौमासा आली? म्हाने तो एक सी लागे। एक सी लागे। बढ़िया है। शरीर माने। मीठा में के के चोखो लागे? मीठा में लागे साच बोले बा चोखी लागे। साच। साचा बोले बा चोखी लागे, झूठ बोले बा खारी लागे। खारी लागे। बस तो भाई की चोखी चीज खाओ। अच्छा, बे फळां में के चोखो लागे, फल फ्रूट में? फल फ्रूट में केळो मान लो, शाम मेरे तो केळो ही जचे। अथवा ताकत आवे। फूल? फूल गुलाबी। गुलाबी, हाँ, बहुत जोरदार। अरे खेल खेलेड़ा ही टाबरपणा के मांय? टाबर में घणा खेला, कबड्डी ने कुश्ती ने। लुक बीचणी है। लुक बीचणी ऐसा खेलेड़ा है। अच्छा, अच्छा। ए, बैट बाट जी टाइम भी खेलता के? हैं? गिंडी टोरा मारवा। एक बाजे। पण चीलड़ा ही बणाता होता। चीलड़ा ही बणाता, टोरा देता या। और तो बणा भी देना का लाठी में। हाँ। और दरबार पर खेलेड़ा पण कई छोरा भी भाठा भी घाल लेता बड़ा ना। ये मजा। काम करता है। काम करता है। अच्छा, अब जी हमारे पशुपालन भी करो, गाय बकरी चराबा को काम भी। और सन 1991 में चालू करियो। 91 में चोखो जमानो हो। अच्छा। या एक गाय, हाँ। और दो भैंस, दो टाट, दो नारा। हाँ। अरे तात तार से अड़ा जगह में पींडियो लेता था, वो तो कैली के बांध देता। और कन्ने बोरी राखतो तो बोरी भैंस पर नाखी, और सींग पटक दे, पर चढ़ वो पींडियो खा लेतो। और सारा दिन 5 साल को हंदो। हाँ। सारा दिन बा आला का मां फिरबो करतो। टाबर है बा, सांप पर गयो रात ने, हाँ। ले खोली के मार लेतो। दादो जी आज तो अत्ता सांप मार्या। तो फिर जे कोई कठे कोई भूत प्रेत रलगो, कोई काम बदमाशी को काम कोनी हो, उतारा देणा ही रहे और तो मोड़े सीख्या। मोड़े सीख्या। तो ला तो बाद में पूछा। जा, ये बताओ थे, घुमाई कठे कठे कर आया? घुमाई कोनी, पहले सुणे अर थे बूझो। हाँ, बा बताओ थे। सन 1990 के मां गंगाशी होम करायो बीकानेर में। अच्छा। काशी में पंडित बुलाया। बिरखा कोई नी। जना बोला, महाराज, बिरखा कोनी, अभी आसो बामण ने बुलाओ, पड़ियाला ने। बोले, बीको तो मने देश निकालो दियोड़ो है। तो बोले, बुलाओ, वो करासी होम। आसो ने अठे रहतो, उन्ने आपणे शेखावाटी में रहतो, बीकानेर कोनी मुड़तो। बीने बुलायो, जा बोले, तेरा सातों गुना माफ है। बुलायो, बीं जार बूझ्यो, बोले, रे भाई, थे ओ घी क्यों बाळ्यो? बोले, कियां? तो बोले, ओ मेघ माळियो कुण है बीकानेर को? हाँ, हाँ। बोले, म्हाने तो बेरो कोनी। तो बोले, घी क्यों बाळ्यो थे? सही बात है। जित्ता जिला ही, जित्ता गांव ही, इत्ता सगळा मेघ माळिया न्यारा न्यारा ही। अच्छा। या गांव में चौधरी होता जियां। ठाकर मान लो। तो बोले, बताओ। बोले, बताओ, ओ नाम है, ओ लेन देन है। और करो होम चालू, बादळ ठंड लो। हाँ। पण अन्नदाता बे थे ही थामोला, मैं कोनी थामूंलो। अच्छा। हाँ, बोलो भाई, थाम देस्यां। बोले, तो कैसे जी? गंगाशी ढोलियो घाल बैठ गयो, बाबा चालू करो, बादळ मंडे, बोलो, मंड गया है। अकसी दाल लागी, जाऊं रे जरा होम नाम से सागे ले लिया। बढ़िया, ठाडो में होमो आयो। सागे ही। अच्छा। सागे ले लेना, बोलो रे, आसू थाम। गंगाशी ढोलियो भी पाणी में उथळ दियो। हाँ, हाँ। पाणी में उथळ बारे निसरो, गंगाशी बोलो, गढ़ के दरवाजे मुड़्या पहली बे कोनी थामेलो। यहाँ पर नला पे गए बेटी का बाप। ड्राइवर ने देश निकालो दियोड़ो। वो बोला, बीने बुला जाओ, बोलो, महाराज, मोटर में बैठ ल्यो, पण बस थामता ही, जीप थामता ही मैं कूदूंलो। थे कूदे ने मां पड़ जाओला। वो पाणी का नला पड़े के गजनेर रो चाल। और बीकानेर के दरवाजे मुड़े जना मैं थमेणा, वो भूने कूद गयो, वो भूने कूद गयो, मोटर डिगी बड़ी। जना बोले रे आसू, बीने बुलाए बामण ने। मैं तने देश निकालो जना दियो, तू मांस खाए? बोले, हाँ। हाँ, इनके छोड़े, हाँ। पण बोले, मैं तो खाऊं, जीवतो खाऊं। अच्छा। इयां बोले, हाँ। जीवता को। जीवता को। यहाँ पंडतां ने बुला लिया, बोले, लाओ हिरण। हाँ। हिरण मंगायो। हाँ। हमारी कानां सुणी बात है। हाँ, जरूर, जरूर। जना बोला, बीने काटो या। काट मां, काट बीने उठे चेर, बोले, भाग जा। वो हिरण भाज गयो। बोले, अन्नदाता जीवतो है मरोड़ो। त्यां काशी जा पंडित कान फोड़ गया, बोले, भाई, ये देवी। भाई, देखो जी, बे तो पुरानी बात ही। ए बात मान के तो बांको मुलाकात हो जोधाराम खोड़ी को जोतगी। अच्छा। वो म्हारे दादा ने कहतो। हाँ, हाँ। और मैं कने बैठे बैठे सुणबो करतो। दादा ने बात थारे कने आड़े ही। हाँ, जना वो सुणबो करतो बैठे बैठे। दादा कई गुण भी आड़े ही थारे में। दादा गुण म्हारे में सही। सही है ने। वे पराये कोनी खाता। गरीब का दास हा। सन 1992 के बैसाख में चूकते गांव को हासिल भरियो, 6000 कांकड़ को। कई तो आज 1 रुपयो कोनी। कई तो बुढ़िया को दादा को पहले तो गूंठी दिवा दी, और पछे वो छोरो थोड़ो घणो टाबर तो बदमाशी करे ही। हाँ। जा कह रहा बुढ़ा चकिता को दिवा दिए, वो ने जो गूंठी रखे, ओ ने जो इन ले आया उठार, और कोई गांव मिले कि नहीं बाबू यहाँ? म्हारे गांव में तो मैं तो गूंठी दे दी, जो म्हारा से चाहे। ना, बढ़िया बात है। तो भाई आपका तो अच्छा, यां बताओ थे, थाला पगां ने कठे कठे लेगा, घूमबा कठे कठे गया हो? घूमबा ने मैं 13 बार तो हरिद्वार जायो। 13 बार, ठीक है। एक बार इधर गया जी जायो। गया जी। मतलब कोई ठाडो काम हो गया? ठाडो कोनी, पांच चार दिन। अच्छा, इयां गया। नौ जना गया। कई के मैं जाऊं कोनी, जब गया जी का हाथ रहा। इयां कोनी, मैं आपको किसी भी बन लिखा के लेगा, मैं कोनी जाऊं, बोले मैं जैसे। और पुष्कर जी रटन भी गेड़ा हो गया? पुष्कर गयो घणी बार। यहाँ गया जी गया जाना, बठे जाता है, मैं पूछा दिन से पे। अब पंडित ने बुलाया ना, बोले, कत्ता पिंड है ना, बताया, बस मगर गांव में आयो जो पिंड से बता दे। हाँ, तो रह न जा कोई। हाँ, 72 पिंड हुआ। अच्छा, ओ हो हो हो। 72 पिंड हुआ, मको एक रणो मारी मारो, मो दो जना बैठ जाऊंगा। हाँ। बस बच्चे बैठ सी। यहाँ पर पंडित बोले, रुपया लेस्यो 21,000। हाँ, तो वो तो ले ही, वो तो जोड़ लिया, वो तो गेड़ो कर लिया वहाँ को। जना मेरे हाथ का राखी बन रही। हाँ। अरे वो कुम ना होता ड्राइवर, चली गयो तो वो। हाँ, हाँ। चोखो छोरो। बिन मैं नारो देर में महाराज जी कह दिया कि मैं सागे लाया। हाँ। पिंड तो मेसरा दिया महाराज, मैं तो गुरु करना चाहवा। हाँ। हाँ, हाँ। जना वो जोधन का आयोड़े बोले, मेरा 3000 रुपया तो लाग गया आज में। और 16 दिन रहे, 48,000 रुपया लाग सी, वो मैं तो कोनी दिया। क्या मैं शेखावाटी हाथ में लाठी। मैं थारो आगे हाँ। हाँ। बोला, तो लागसी, मैं देख लां। हाँ, के लागसी, के लागसी? कुंभ में किरण कुंभ जार बोले, महाराज मैं सागे ले वो बैठो। फिर तो वो श्राद्ध ही मैं तो गुरु करणो चाहूँ। यां बोलो, जाओ 7000 रुपया दे दियो। 21,000 मांग्या, 7000 दे दियो। खैर, वे तो। कुंभार में देख, झूठ मत बोलना। वो कह दिन के कुण है ना कदी जाट है। ना बूझणा मत बताई ना। बूझणा मत दोषी हो जा। हाँ, हाँ। कह दे भाई बामण, बामण क्यों बणा? हाँ, ना, ना बणा, क्या फायदा है? अब तो सो गया, दिन की थाली देर भेजो, दूसरो आदमी। आओ, कठे बोला, अठे मो ना। क्यों मो जठे बा शराप दियोड़ो सीता को। हाँ, हाँ। आ दशरथ जी हाथ काढ़ियो, आ धूड़ को पिंड दियो, बा जगह चाहे मानो। बा जगह चाहे, बा शिला चाहे। यार सागड़ भटके वो अठे जमीन पर। आगे गया, मैं बोले तो 15 किलोमीटर में जीप मारे कने। मैं बठे गया, एक जीप जरूर उभी। वो कोई मरने बावड़ो ही हो, पूंछ पकड़वाड़ो। गया जणा बा चीलां का सारे एक कागलो नहावे तक पाणी। अच्छा। महाराज ने दरी दी बिछा दी, मैं बैठ गया। मैं मेरो लंगोट धोती लेर गयो तो भी रेत इयां करी। वो खाडो भर गयो, भी नार मोटी भी चल दी। अब महाराज ने भी कह्यो, बोले, इने बूझी दां शरीर के पंच तत्व को के हिसाब है। हाँ, हाँ। हाँ, वो आओ तो बेदी होले होले मंडा मारने बोले, आजा बाबा, आजा। बोले, तारी एक बात पूछ, मैं बोलो। बोले, ये शरीर के पंच तत्व को के हिसाब है? तो कुंभो ही बोल को, अन के बेरो बात को। हाँ। हम क्या ना बोलो? ना के फायदो। दूसरा और बोले, नहीं बाबा ने पूछना, रूपो मास्टर बोल को, बोले, अन के बेरो बात को। हाँ। बोले, नहीं साहब, पूछो। तीसरा पूछा ना, खुमाणो बोल के, बोले, अन के बेरो बात को। हाँ। बोले, नहीं साहब, मैं पूछूं। चौथा बोले, बाबा बता जान, मैंने मेल दी आपकी बेत तो यहाँ बैठ के देखो, तो पोल है। यहाँ भाई, तो एक बार में बताऊँ, 5-4 मिनट लगाऊँ। हाँ, हाँ। यहाँ सोच बोले, बाबा, एक बार में बता दे। एक बार में बता दा। अरे बताओ। हम तीन गुणा की झोंपड़ी, पंच तत्व को गाँव, अलख पुरुष को बालको और चेतन मेरो नाम। बोले, बाबा, ती पूछ। समझ में आ गई। बस समझ गया कि भाई, अब के तो पालो पड़े जको है ना, जको ढंग का आदमी पड़े। हाँ, बस पूछे बोलो तो, थे बोलो ध्यान की दो तो दे दे, मजे रो मन तो बहुत देसी। सही है। हाँ, भटवा सारे मगर भाया पूजा करा दी। अरे भाया बामण दो। हाँ। बोलो महाराज, बोलो मत मांगो। हाँ, हाँ। क्या मैं 51 रुपया दे दी, बोले बहुत खुशी। ना मौज हो काम, यो काम सलटा जा। अब देखो आपां है ना जो जना भटवा चाल जाना, मैं सात जगह पिंड सराय भी तो कोई नहीं मांगे, नहीं दिया मत। अब उठ आया बठे। उठ आया, ताई वो पंडित बोले, उरा। हाँ। के सलाह बोले, तेरे 7000 लिखेड़ा। हाँ, हाँ। यहाँ बोले, हाँ, सारी बात को जानकार है। जी। हाँ, मैंने जाता ही बोलो, थाने बुलाऊँ, हम जाता ही पगां लाग्यो। बोले, कौन सा बामण हो? मैं तो जाट हूँ। अरे खींचो बोले, जाट ना, अरे, पिंड क्या सरातो, मैं कोनी सरातो, दूसरो बामण ले लेतो। हाँ, सही है। गायत्री महाराज थारे 24 जाणो। पर मेरो धर्म कोनी सराणे को। हाँ, हाँ। जना थापी दी बोले, लगता दे तंद को, तेरो धाम को, मैं मेरे धर्म पर चाल रहा हूँ। चलो बताओ, अब ये बताओ, इन थोड़ा आपां के है कि लम्बो सियो, तो आपां तो छोटो छोटो बिंदु पर छोटी छोटी बात या स्वरूप लागे ना। अब देखो तन मैं बात पूछूं, ये बताओ कि थे जियां पेड़ ही पेड़, अब पेड़ां को रोपण चालू करियो, है ना? छोटा छोटा पौधा लगाया, बाद में बड़ा बड़ा पेड़ उगावे, कत्ता लगा दिया अब तक? था की कोनी। तो भी यहाँ 1000, 2000 ना, ना, ना। 1000 तो हमारे गांव में लग जाए। अच्छा, तो जा कत्ता लगा दिया, 10,000, 20,000, 50,000, लाख? 75 गांव में लगाए हैं। 75 गांव में लगाए? हाँ। अठाऊं में एक मारो खेऊ ना का कोई बिल बिन ढूंढ गयो सूझत। अच्छा। सूझत। हाँ, हाँ। बड़े रात ने रह गयो, दिन के बे महाराज ने मंगल को दियो जना बोले, मन रात ने बेरो कोनी, वही मेरो पोको मनो। जना बटाऊं बोले थे, आज दिन 4 दिन पहले मारे कनो खेवा राम बिलडो हाथ का नाम है, ये हाथ का फोटो है। बे चार बगीचा में फिर पांचवा एक अग्रवाल बाणी की फैक्ट्री लगी महीने की। बे में गयो ना, मैं देख्यो वो सागी है जानो, मोरी खोद बुड़े ना, मैं देखो सागी आ गयो। बढ़ता ही वो हाथ में यहाँ थाली ले रखी, टुकड़ा तोड़ रख्या बाजरे की रोटियां का। 12 गुथरिया बांध रख्या। मैं जाता ही कौन सा गांव में सालासर। थाली तो मैं दी मेरा बांध घाली। बस चादर उतरी, मो तो खेव का पतो कोनी। बोलो, मो इयां खेव राम जाट हो, बीलडो। हाँ, बोले, 4 दिन पहले मेरे सत्संग करिए। पण बोले चार साधु तो और ही रहे, वो बोले गुजरात गया। तो मको महाराज पौधा कहीं पड़्या? हाँ। पौधा तो बोले आज तो बुधवार है, तड़के लगास्यां बोल्यो। आज बुधवार है महाराज, बुधवार तो बुधवार क्या, केड़ा है? गणेश जी को वार आज तो। हाँ। रहूं पड़े, मैं तो बुधवार ने लगाया करूं। करो शुरू कर दे, हाँ। अर के फोन करियो। आया, मैं मोटा हूँ जोधपुर जास्यूं, जोधपुर जास्यूं। ने पाली रे पाली हूँ जोधपुर, जोधपुर बिल्लो के जास्यूं। खींवसर बिल्लो। बोले, मापी पढ़ा दो। पढ़ा करके आ जाना, एक पीपळ, एक नीम, एक बड़। भाई तीन लगाया, तीन बस आया, भाग आडे फिर गयो। आडे फिर ना, नाम पता मार लिया मेरा। बोले, भाई, इन आदमी ने जोधपुर वाले बस में बैठा दे पाली हूँ। मैं तो जोधपुर पाली उतरा, अभी ड्राइवर पकड़ ले जा, जोधपुर वाले बस में बैठा दियो। बिन बोले, तू भाई इन बिल्लो खाले बस में बैठा दे। मैं बिल्लो खाले बैठा, मैं तो जोरी कोनी। रात के 12 बजे बिल्लो का पहुंच्यो। फिरता फिरता एक बगीची आई देखे। स्कूल में डर मन लागे। हाँ, हाँ। माला का पौधा लगा आया देखे। अच्छा। बगीचे में सांगलाणा में साधु हो। बिन जगह बोले, भुगाने वो आदमी आने भी बोले, माथे पर मैं नीचे सोऊं, बोले, नहीं सा। आपा क्यों बात माथे पर सो गयो? वो है जो नींद आई, मैं मेरे नीचे सो, तड़का उठ मैं जातो रियो। आगे गया भुगाना मकाना पर दूध छाणे। ओ बाबा, अब मैं रात थारा सांगला साधु कने आयो। पर हम दूध चला, वो साधु मिलियो, बोलो, मतलब जी जुल्म कर दिया, बोलो। मैं थाने कही कोनी साधु, मेरी सागेड़ी सदगी मो। बटाऊं बोले तो फलानी तारीख ने मेरे सत्संग ते आयो जरूर मास्या, लिख लियो मुंडा में। मैं गाँव ना आ गयो। बा तारीख आज कर गानो टायोड़ो, मास्टर नाम करे, भाई, चाला बोले, बापा, मेरो कोनी है, भाई, मत जबान कर दी। आगे ना दो चार मिला, वो जोधपुर गयोड़ो। मैं जाता ही बगीचे में बड़ा वो बड़ो गाड़ो पड़्यो तो ऊंचो। सारे खेप ही कुतर पर दियोड़ी। उतार बा खेप रे काढ़ गोथरा जी के बांध रे, मैं हाथ पग धोर माला फेरने बैठ गयो कुंड के पायतन में। बायो बदरी बड़को जाप तो कण करियो। बोले, एक दाढ़ी वाला हबी करियो। हाँ, जा बैठ ले मेरे कन देख, एक आदमी खड़े कर दियो, बोले, उबा ना पड़ जा लो। माला फेर उठाने पर दोनों ने हाथ पकड़ लिया। यार पगा लग गया, बात करी। रात रात लिया जिंदगी में तो मेरो रोटियां खाऊं कोई। हाँ, सही है। गाँव ना आ गया। तो मारा तो मालका ये काम है, बावड़ा काम है। अब ये बताओ, ते मुसाणा में लगा रखे हैं? हम मुसाणा में देख लो यार, साइकिल वो जा। बढ़िया है। अच्छा बताओ, एक मां थाने कोई सम्मान भी मिल्यो के भाई जी, कई लोग जी, कोई चोखो काम करना बुलावे? ए पड़ी फोटो। अच्छा, एक मां कलेक्टर दिएड़ी। कलेक्टर जी की दिएड़ी। और आ दिएड़ी है, एक दिएड़ी खींवसर ब्रिगेड आयो। अच्छा, अच्छा, बे की दिएड़ी। चमड़ी सी बाकी। अब या बताओ कि छोटे छोटा आपा सवाल पहले भूलिया कि जी हाँ, थारा टाबर अभी जमाना में के हिसाब हो, महंगाई को, गरीबी को, के तो नाज हो, के खाबा पीबा का माय हो, के मोटर गाड़ी ही, के ढंग हो? भाव तो देख लो, 97, 91 ले राजस्थान को यहाँ है। कणा 4 सेर, कणा 5 सेर ये होयो। हाँ, हाँ। सन 1997 जमानो होयो। इमें 27 सेर को बाजरो होयो। 2.5 सेर को बाजरो ले मैं, ले रो इल्ली में कोठा में गेरियो। तो 27 सेर को ले रो, मुंडा के 98 का मां 11 सेर को बिक्यो। फिर भी वो 100 मन राख लेना, वो 99 का मां 5 सेर को बिक्यो। 99 5 सेर गिला ऊंचा कोई नहीं, नीचे ही नहीं गए। अब ये बताओ, जी टेम अठे ने जको बाजरो हो, गेहूं हो, वो लाल या मोठ आ, ज्वार आ, के हो खाबा ने? मोठ, ग्वार, बाजरो तीन ही चीज। ऐ ही। ए जगह मोटर गाड़ी रे पंखा रे चालगा है के? ए कोनी चाल्या। हाँ। ए तो मोड़ा चाल्या। मोड़ा चाल्या। तो बा, पहली चोट गाड़ी थे कड़े देखी मोटर? बा, मैं देखी, पहले देखी, खेवाराम बीलडो बी को खेड़ो हो या दांत दरवाजा जाए ले चमकण। दिखे वहाँ। क्योंकि बात आई ना सन 1990 में। बोले, यहाँ किलान से मोटर ले, हाँ। या गाड़ी ले, बिना नारा के, बोले, झूठी बात। हाँ, चलो देखो। जना बोले के सालासर से दीतवार ने, जो डाई से कहो परतु जी, इसमें को डाला। जना वह सालासर दीतवार दिन बैठा हो, स्कूल दांत वाले बुढ़ो का मां लड़िया चरावा 4 बजे। वो रात उठे मैं जा भी दरे पर रह गया। बा मोटर आर बटे थमी, थमी आगे गई रा, बा नीचे पानी का जो तेल डूना बटे बा आलू तो होई। देखा पिंडिया बांध लिया। बांध गाम में आने वो रोड़ो हो रहा, मोतिया करे हैं देखो। देखो रो बोले मोतिया करे हैं, जीव है मां। जीव है ठाडो हो तो। लेकिन नाम ओ का हो। भुला देता भोला, हाँ। अच्छा। भाई जा जाते ना कदा मावलिया का बाण जाए। मावलिया का बाण जाए। अब या बताओ जी, अब जी पहले बूढ़ा लोगां थोड़ी सी ही घणी, अब ये के बूढ़ा लोगां ने जिको बूढ़ा लोगां घर बणेड़ा बठे भेज दिए वृद्धाश्रम कहीं। कई बार तो सीकर में भी है कि कभी मारुति लाया स्टैंड के ऊपर, दादी ने बोले, माँ तू अठे रुक, मैं जिको तने केला ल्यार दियां, और कि तू उतर ले, मैं बठीने गाड़ी मोड़ां, भागगा। बूढ़ली एकली फिरे बठे। ये भी छोड़ छोड़ भाग जाए माँ बाप ने। म्हारे गांव में काम कोनी हो। गांव में म्हारे गांव में सन 1902 की साल तो झोंपड़ा बांध्या, 4 की साल कुओ खोद्यो। जरा अब देख लो तो सन 1940 में म्हारी हेली चिणीजी। तो थारा गांव का मांय ऐसा सबऊं पहले हेली कीकी चिणीजी? पहले छोटा रामू जेठू जी। अच्छा, रामू जेठू जी। मोटा राम जी जीवता पड़दादा। मोटा राम जी सन 1962 में चल्या। तो थारा गांव में आबादी कितनी ही? 6000 कांकड़ हो। जी टाइम आदमी तो थोड़ा ही है ना? थोड़ा ही है, कोई 20, 30, 40 घर। तो आज की टाइम में थारा गांव का मांय हॉस्पिटल? म्हारे परदादा का हाथ की लाठी बा है। ये के? कुओ खोदे बीं का हाथ की लाठी है। पाकी है मुड़ी। पोला सागे, बाहर सागे। तेल पायेड़ा है के? तांबा का तार में बांध दिया। तेल पायेड़ा हो गया? तेल कोनी, तांबा का तार में बांध दिया, पोला सागे, बांसड़ा सागे। हाँ, हाँ। अब परदादा का हाथ के है। नहीं, राखो इन, राखो। जगह पर दर्शन करां, हाँ। दर्शन भी करां, हाँ, कीकी का हाथ लागेड़े दादा का और भी महान आदमी का। फिर क्या है, कोनी, ये भी चाहे कभी लाठी है, बींको असर तो है ही। जावां कई जणा का परदादा हाथ के 114 वर्ष की होगी। 114 साल की? तो सन 1962 में चले, आप देख लेते। हाँ, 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 हाँ। आ छंतर के चाला गिण लो। ऐसा है। अब ये बताओ कि जी ओ डोरा जंतर वालो काम है, ओ जी ओ नाड़ी देख वालो काम है, ओ जी माथो पट वालो काम है, ये जो और भी कई बात बताओ थे, ओ काम कठाऊं सीख्यो? ओ काम कठाऊं सीख्यो, गोदू जी नाम है जो दांतरू को। जिने म्हारे ढोकिया गए, डोकरी है गड़बड़ बीन लाया। अब जार कन्ने बैठ गयो। कन्ने बैठ गयो, बाबा मेरो ही हाथ देखो। मेरो हाथ देख बोले, तू ताते दूध में घी पीऊँ है कि मैं पीऊँ? बोले, कावळ करे, काचे में पी। अब बी म्हारी नाड़ी छोड़ी, मैं नाड़ी पकड़ी यहाँ। बी की सामी पकड़ ली? हाँ, यहाँ नाड़ी पकड़ी जना बाबा, ए बता। हाँ। बोले, ओ पैतर, ओ कैंपर, आ वायु। हाँ। मैं तो जगह ही नहीं पकड़ ली, कौन सा नाम है रियो? ओ ज्ञान, ओ गुरु ज्ञान आता मिल गुरु ज्ञान बठे ही मिल गयो माने। जना पछे गायां भैंसां के ऊँटां का डाली देणा, गोरी जना से के बिन ले, मेरो ऊँट हो तो ले लपू खोड़ो गयो। आग लपू। पहली साल खोड़ो जरा में टोटो ना गोदर हो, बाग सरो डाली दिवाई। हाँ, गुरु जी पर डाली देख बोले, मेरे कुर्सी ताती कर रखी पथवारी था। वो देख रे बोले कि आ डाली कर दी, मैं टोटो जी बोले, बिघन दियो। म्हारा बाबो भावना नो लांबड़ो बोलता, मैं जेठा हूँ। वो बोले, नहीं, कोई थम बोल ना, कौन थम बोले, तो दूसरा ना ही। वो जानते हो, मैं डाली ले रहा हूँ, बटे चीप दी नहीं। और वो ठीक हो गयो, मैं तो जगह ने पकड़ ली, मैं गुरु जी गुरु ही मान लिया। सही बात है। हाँ? तो ए जी, धर्म ग्रंथ ही, ए किताब पढ़ेड़ा ही थारा? धर्म तो आता है ही। हाँ, तो गीता तो है ही, भागवत गीता। चारों वेद जी थोड़ा थोड़ा पढ़ेड़ा है, दो दो पाना। वेदां का बचिया भी पढ़िया के? दो कोनी पढ़िया? भाई पुराण, बस संहिता। पुराण तो ही पढ़िया। हाँ। खिलाना, दवाई खिलाना मांग मन करे। अब कल्याण वाला। अब टीबी की बीमारी है ना? हाँ। नहीं कि कैंसर की। मामूली सी बात है। एक बड़ा गोरख मरे, एक बामण हो 63 वर्ष को। अच्छा। बीं जीभ का कैंसर। जना बी किलाण में आयोड़ी बात है। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ। 10 तीस किताब डॉक्टर 10 बजे कने वो घरां जातो रियो, देखे मर जाऊं तो चोखा। हाँ, गेल छूटा, हाँ, वो दुख पाछा। घरां जा रहे, जनेऊ दी जगह ने पच्ची के बे बनाओ। एक गाय को दूध, एक को दही, एक को घी, एक को गोमूत्र, एक को गोबर है, पांच चीज है। या बी ने बतायो, बताई बा किताब दिखाण बी के अरे बा में दो चीज टाली। बड़ी सुपारी तो गोबर और 100 ग्राम गोंद और 16 बार छाणो। अच्छा। और वो पीणो। 25 दिन आज कन बा कैंसर चली गई। जहाँ डॉक्टर ने गयो, डॉक्टर खीज गयो, बोले, देखो सरी। हाँ। देखना कैंसर कोनी लागे ना, बा किताब दी डॉक्टर काढ़ी। डॉक्टर काढ़ बोले, बा किलाण ठाई ना मैं बांचो उठे। हमारा भाई है किशोर, वो पढ़ेड़ो चौथी ताणी। मोरा अठे से बांची। तो हाँ, सुनाई देनी क्या लिखा है? बांची ना बोले, आ बात है, बांचो मैं लिख, मैं तो सुना। बा बांच बोले, एक दूसरी और है, के है? बोले, 50 ग्राम मूंगफली, 50 ग्राम गुड़ हमेशा खाओ, आंख्यां ज्योति बिल्कुल ठीक है। भाई, मैं तो पितवाली 9 किला खाई एक साल में। जी, जी, जी। खाया भी मैं हाथ की होने। देखो, सबको शरीर अलग अलग हुआ है। बा ई चीज तो बींके लिए जहर हो जाए, दूसरा के लिए, बा ई बींके लिए अमृत हो जाए, के बेरो पड़े। तो काचरो बीज मेरे पेट में गयो, बेरो पड़ जाएगा, आज काचरो बीज है। काकड़ियो खाया, मेरे 60 वर्ष गया। थालो कोन माने। को साधु संत कोन दियो के आशीर्वाद के बेटा खा फरियत? अरे, म्हारे गुरु जी को दियोड़ो है ना, पर तो मैं छोड़ दियो मत ही। अब या बताओ थे मने कि जियां एज अ नौजवान ही युवा पीढ़ी है, टाबर ही जका मेरे साइन ही, मेरा थोड़ा बूढ़ा भी ही है, तो बूढ़ा ही। अब थाले टाइम में और अब में ने जो कतो थाने लागे है यां? सो ही फर्क है। सो ही फर्क है। पहले भागता का दे लेता ठोली के बुढ़िया है ना? बूढ़ा दे लेता कोनी। सन 1995 के मां हळ बाणो सीख्यो 9 वर्ष को। हाँ। जना अड़सोत्यो दोपहर में जना दिन के बीज बाज जचावां। हाँ। और गया के बीज काढ़े, बीज काढ़े। हाँ, हाँ। और दो हळ, एक नारा को, चोखा नारा पड़े, एक सांड। बोले, हाली ने कृष्णा मेरे वो कोड लाग का हळ बास्या। ओहो। हळ बासणा कूदते गयो, लंगोटी पैरा। कूदते गयो, वो को काका पहले फाड़ करस्या, बीस जना बाला छुटाई। भाज गयो। बाड़ी ना बाबू बोले, के बोले, सोण दिए ही। हाँ। दादा बोले, के बोले, सोण दिए ही, के बोले, के पहले फाड़ करस्या, बीस बोले रे भाजना काल पड़सी। काल पड़सी, तो 95 काल ही पड़्यो पड़ जाना। आ बात है, मैं तो बावळा तो टाबर हा। देखो, मने तो बेरो कोनी है, कोई की बात बूझ लियो तो म्हारे सुण तो मत मानियो चाहे। देखो, बेरो भी तो होनो चाहिए ना। अच्छा, जका देवता ही है, कई देवता ही जियां मान लो, आपां यां, मतलब जियां, अब भी जियां नया नया देवता अलग अलग। बता। हाँ, हाँ। 2005 में, 4 में मेरे गड़बड़ हुई। 12 महीना दिखा लिया, वैद तो डॉक्टर कमा। और 16वां डॉक्टर आयो सीकर में। और किशन से डॉक्टर एमएलए हो। वो मने ले गयो, वो काको लागतो, मने लो काका ने मने सूख लकड़ो हो गयो यार। काम करूँ मजे में, रोटी खाऊँ मजे में, पर सूख गयो। ठिकाणा में सगळा होगी के जीवो कोनी। जीवो कोनी। वो ले गयो शर्मा डॉक्टर, मने देख, नारो ले देख, बोले कि संत ना इलाज है, घरां भेज दो। बोले, घरां तो उड़ जाइयो। हम रेलगाड़ी को कोड, रेलगाड़ी में बैठ, स्टेशन पर चंबल में उतर, बाजार में म्हारे बाबो मिल गया। बोले, के बात है? आ बात है, फाड़ा तोड़ो इलाज है, बड़ा थाला कोटा इलाज कोनी। हमारे भाई पड़ो जुआरो नाम। बूंदला मकान बता तेरे जा सांड दिया, बोले, बिजली ने हेलो मार। हेलो कोनी मरियो, अति कमजोरी। वो सांड पर चले और मैं दोनों बाबू बेटो पळाया 8 कोस। अच्छा बात है, बस चढ़ेगी। और मुंडा का आसो दिल लागते ही पुण्यो। और मैं सारा रे जाऊँ न्याम में एक पूजा करतो। बटे भी होना बोले, भाग गए चलते पूजा करे, कन्ने मेरा नारो। हम ओठार नारे ने पकड़े, डर लागतो कोनी। हाँ, सही। चालो जरा न्याम नहीं सर ताई, एक तो करो जा सीधो जुड़ियासर, एक जा बागसर। और वो खेत का अठे सेम, बीके टीबी। और गलो ये जान अठे बाजरो बाजरो इना के। वो सटाया ऊपर आ रहा गल लगे। अभी नारे बीच और मेरे बीच आई, क्या आई सपणी। बस चांद के ऊपर उछली यहाँ। तार सीधी उछर बात ना के पड़ी यहाँ। मैं पड़्यो उन्नो यहाँ। हाथ टिक गया दोनों। सापो पड़ गयो। वो थैले में पी लियो, वो एकानी पड़ गया, नारो, वो मोड़ो लंगोट सो के बते दूर आंतर जार उबो रह गयो। और मेरी नजर भी कमा, तो मने लागी कोई 50 हाथ। 50 हाथ, हाँ, हाँ, बध गई बा। जना नारो बोल रहा है, के बां, बा करतो मेरो। जना माजा, कन्नार मेरे सिर करियो। सिर में सराउंड पकड़ बिगर उबो होयो, देखूं तो धोती चोड़िया से भीज रही। भीज गया, हाँ। बुने देखूं तो मने बाको दिसी ने। मको मरा तो आपां गोली दे कोनी। वो कालो आधी रात। हाँ, निकल गो। अब जार अगो तो ते धर्मशाला थी के वो बजूड़ा थी के खमे बांध रे मैं सो गयो। नारो बैठ गयो बारणे में। यहाँ पे जाके, अरे बोले, इन जगाओ भाई, नारो ने उठावे। हाँ। अरे मैं जागियो। नारो ने खड़्यो कर जार मोहनदास यार धोने पर जार टीको काट लियो, मेरे तो यहाँ ने नारे टीको काट उठे गिर गयो। बटार में बा लिखा लिखा चाल्यो या। एक मोराय लगा मां, आथूणा का लड़ा। भराले के मां अतो सारो पड़्यो घेरो काढो। और जीभ काढे सर्पणी। मैं बेटी के बाप रात खा गयो तो बेल छूट गयो। अतने बा गुआलिया भाज्या, बोले, के मो सांप है? बोले, मारो, मारो। मैं ना भाई, मारो मना। अतने बाप की बाप निकल गई बात। बिलम बड़ गई। मैं कोई ने बात ही कोनी चलाई। उठे आ गयो। आठवें दिन मैं नाड़े लियो रे, मुकुंदराम बामण बिन सागे लियो। मैं नाम चाला कोनरी ना पूजा करा। चक्कर के ही है रोजीना आवा लागा। हाँ। वे गया जणा जाता है नाड़े ले। अरे बोले, भाई, तीर्थ पूजा जकन होगी? मो जकन तो थे नट गया। बोले, गलत चालता ही कोनी है। बोले, बठे गांव जाणो पड़े जणा बा पूजा कोनी है। और सपने तो ना पड़ी। मको मान ली। मैं तो जके देवता ने मानण लागो। 2045 तय के? हाँ। पेड़ लगाने काम। हाँ। 2045 साल नूं 75 गांव में लगा दिया। हाँ। सागो कोई को हाथ कोनी हो, पैसा भी कमा लग गया ही, मेहनत भी लगी है, टाइम भी लगी है ना। ओ तो काम थे करियो, अब थार आत्मा के मां के भाव ही, के संतुष्टि है, और समाज के लोगां ने थे के संदेश देणो चाहो हो? समाज के लोगां ने मत कोई तो झूठ मत बोलो रे, गाळ मत काढो। ठीक है। एक है जका, पीने वाला तो बहुत खराब है। म्हारे गांव में आज 20 साल पहले यहाँ मेरे को नहीं भान बेटी बेटी रहा मुंडो में के बोला। ओहो। गाळ काढता। तो ठाडा। भोळा आदमी है। भोळा, हाँ, भोळा ही कहा था अपन और तो क्या खानी तो। अब जार थे कुएं कने बैठ जाओ, अतन ताने गाळ कोनी सुणो। ये के? 19 वर्ष है। चमत्कार हो। मीठा बोल बोल। उन तो म्हारा ओ भाई, तो हमार ओ भाई, म्हारे जेठो। बेटा कौन गाळ काढता। अच्छा। मैं कहता, थाने के मिल जा, मने दो थोड़ो। हाँ, दो न, हाँ, जरूरत पड़े, हाँ। थाने शर्म कोई नहीं, मारने रे भाण ने बेटी ने आज करो, बांका अदब खाणो थे। हाँ, हाँ। कहते, झाड़ आवना गिट ल्यो, और न झाड़ आवना धेड़ दो आग लगे। तो जी, थाने रोटी बनानी आवे, ये खाणो बनानो आवे? से काम करेड़ा है म्हारा, दूध काढना, बिलोवना काढना, रोटी बनाना। थे कतार लदीड़ी है म्हारे तो। हाँ, सही है। एक अठे और थारा हनुमानगढ़, छतरगढ़, और गेहूं लाता 8 के साल। अच्छा। कई गुड़ काढ लेता और बेचता और गुड़ लातो, घर को गुड़ लायो, तीन जना गया, घर को मेरो गुड़ लायो गाड़ी में। अच्छा। फिर घणा यहाँ। अच्छा, कई चार बार सांड लिया मारवाड़ में। और कई खोज ढूंढ वो करता, ढांडा उन्ने का उन्ने चला गया, उन्ने उन्ने चला गया यार। बस ये काम वो बांध लिया यार, भी छुटा लिया यार। काम से कर रहा है, म्हारा अपना चोरी कोनी करी। अच्छा, झूठ कोनी बोले। थारा गांव में भी चोरी करवाड़ी हिके पार्टी हिके? ना, ना। उन्ने बकरी चोर ली, उन्ने लंडिया चोर लिया, आ हाँ, कोनी। कोनी आ? जाटो गांव है तो। अच्छा, अच्छा। राजपूत कोनी है। हाँ, हाँ। राजपूत मियाँ कोनी है। अच्छा, अब जी मान लो, 93-91 साल का होगा, कई बार क्या हुआ, कोई आदमी के जिम्मे अरे जी अभी ओ काम तो कोनी करियो और ओ काम मने करनो चाहिए, या इयां सी मेरे मेल बैठे कोनी, मेरे कन पैसा होता, मेरो सहयोग होतो, तो मैं वो काम कर लेतो। ये थारे मन में कोई रह गई है या की कोनी रही? तो मैं पैसो हाल घर का ना कोनी लियो। कोनी लियो। म्हारी दवाई बनाई, म्हारा सरोदो उनके कल्याण किताब की बात। अच्छा। अब बनाई दे दी, आग लगे फायदो, मैं कही, जा छोड़ दे, दवाई दे दो। हाँ, हाँ। चाय कोनी छोड़ा, मैं को दवाई कोनी दूँ, जा। हाँ। अच्छा, अभी बिना कोनी। शरीर धोपे लोगां सफेद आवा, चाय छोड़ दे, दवाई दे दे। अरे बामण ना पैसा ला कोनी। 2-2 हजार की, 3-3 हजार की दवाई दे, बामण ना पैसा कोनी ला। वो फ्री। बस फ्री। तो क्या क्या की दवाई दे दो, कोई पूछे तो? तकदीर आग लगो। तकदीर आग लगो, फिर भी जी, क्या क्या की दे दो? बच्ची बच्चे जगह बच्चा क्यों कोनी हुआ? अच्छा। तीन तीन चार चार बच्चे के मैं तो दवाई दी बच्चो ही हो। एक तो वो कर लियो थे। एक, जी, थारा नाम रे, कई जी, शरीर का खून का रोग है भी। हाँ, तो बता दे, देख बता दे, वो रोग हो तो दवाई ले। अच्छा, कोई भूतनी भातनी भी काढ़िया करोगे? हाँ, काढ़ दिया भूतनी। तो जना तिरिया चढ़ते हो तो काढ़ दिया। तो भूतनी, चुड़ैल, बेताल, जिन, कई बात का हुए। हाँ। तो कई तो ठाडा पाका भी हुए बड़ा, जाऊं कोनी। कोन जा, इन जाके कोन जा। कोई को नाम तो क्यों और बताऊं कोई और को? हाँ, बता दे। भेजे कोई और, बताऊं कोई और। हाँ, दूसरा बताऊं। ये करे ना बड़ा। हाँ। ना, कई चजी करें। और कई मोड़ा एक विषय एक मां पजारे, बिरो पड़ा बाद में एक ही सेना ही सेना, ये भी हुआ। अरे, झूठ घणी बोला दुनिया। और कई बार बार पाछा आ जाए। हो। और कई काढ़ वाला कई भी गलो पकड़ ली। हाँ, पकड़ ले जा। तो कोई आयो के यहाँ के सामने? वो तो आपकी करामात जानी है। थारे कन कोई आयो के कोई यहाँ? म्हारे कन तो से काम ही। नहीं, कोई दबायो के थाने भी खना। म्हाने तो कोनी दबे, म्हारे तो आगलो भाग्यो ही आगे। ए के गुरु महाराज अब के करां, अड़गी अब कईं, ये कोनी। म्हारे गुरु जी भेज्यो, बोलो, केवरो ना गाँव है राठी फेर। अच्छा। अलवर हूँ परे। बीं में एक आदमी है चूनजी नाम, जात को जाट है, नोवाड़। वो ठोड़ पर बताता। पर जाबाळो कोनी, वो हमें बैठो। हमें गयो, अलवर गयो, अलवर राठी फेर जार पूछ्या, बोले, आ गैली है। बी गैली गैली चाल्यो जणा दिन छिपग्यो, न्हेरो गयो, एक सूनो बुंगलो हो। बीं में बैठी हूँ कर चांदणो पोको मनो। और मेरे जुराब पहर राखी, मैं तो मेरे सो गयो। चादर ओढ़। थैलो सराणे दे लियो। दिन उग्यो, अपनी दो जणा नीसरिया। अरे बोले, ये तो आदमी पड़े। अरे मैं खातर उठ्यो रे भाग्या रो, भागो मना। अरे बे टीम ना रोळ कना पांच चार और भेळा गया। मैं शेखावटी को जाट हूँ। तो बोले, इमें कईं से, मैं के बोली, जिन रे। यार, मैं देखे ही कोनी। हाँ, ओके, मने तो दिखे ही कोनी। अरे बोले, के कने आया? मैं चून जी कने। अरे बोले, चून जी बाट बरोबर ना, बा गुवाड़िया गुण चौक थी। ओ फड़सो इयां गाळा, इयां बावड़ा, इयां। वो अठे ऊबो। एक पग बाट पर दे राख्यो इयां। वो सामो ऊबा ना, मारे आपरी निकली, बी कर लेना, वो फड़से में आ गया, मैं ब्याला पग पकड़ूं, वो माला पकड़े। तो मको चून जी बता, मैं रात कटा, वो रात जिन आळा बंगला में आ। जब मैंने बेरो तो पड़ा है। हाँ, हाँ, हाँ। है तो भी आदमी टक्कर कोई। जणा अब दिन ने गांव भेळो गयो। आज देखे रात जिन मेरा कठे जिन, झूठ बोलूंगा। रात ने सोया बे कणा कागड़ियो खुल जा, कणा टोगड़ियो खुल जा, कणा टाट खुल जा, कणा नारो खुल जा। इनके वो चून जी वो के ढंग है? हाँ। बोले, मेरो भतीजो 35 बरस को मर गयो, दो पोता छोड़ गया। अरे मो मिंदर को महंत, अरे कुंवारो हूँ। बियां चप्पड़ चूंदो। सूधो साफ आदमी। वो है जो बड़े तड़के गंगा जी जास्यां जको तड़के घलास्यां। मैं बत कोनी ले जा। मैं बा गरीबी देखना, इने कोनी ले जा बापड़े। हाँ, सही है। पीसो को नाथ कोनी। बस तड़का गोड़ चला गया। बोले, बस तो गया, मुंह के कहियो। हाँ। दूसरे दिन आ गया, बोला, रिप्या 100 लेसी बे चुन्या। मैं तो बेटा कोनी ले गया। छोरे गळे में घाल फूल। फूल गळे में घाल दिया। मैं जार भी उतर भी बाला गुरु कने गया, बोले, रिप्या 100 लेस्यो। वो मेरे तो राखी तो बंध री ही। मैं पिंड तो मैं सरा दूँ। बोले, जाओ, 10 रुपया दे, मैं 10 रुपया ले। लेकिन बापड़ा कोडो हाथ कोनी। सही है। मैं 10 रुपया दे पिंड सरा उठा ना, बोले, के कहियो? बी बूझो कोनी, मैं बतायो कोनी कि बामण हूँ, जाट हूँ। वो इतना बतायो कि जाट हूँ मैं तो। सही है। उठा मैं किलो में रुपया 10 दिए मैं तो। बोले, ही देख भाई। 7 दिन में फिरता फिरता जयपुर आया। अब ये बताओ कि जियां के है कि ए तो, मतलब कोई चीज मानना ने कोई कोनी मानना, है ना? तो मैं तो बालाजी तो कदे नहीं होना मैं तो। हाँ, हाँ, हाँ। और जो गळे में बांध रखे। हाँ, हाँ, हाँ। अब ये बताओ मने तो थे, छोटी सी बात, कि एक आजकल किसाना की हालत खराब है, खेती करबा की हालत खराब है, है ना? हाँ। खेती भी इसी दम कोनी है, बाबाड़ा में भी कोनी है, नाज में भी कोनी है, जमाना में भी कोनी है, बीजा में भी कोनी, क्या में भी कोनी, ठीक है। तो थाने के लागे है, क्यों सुधार होसी के आगे चाल? छोटी सी बात ही बता दो, सुधार होसी के? सुधार देखो, आज हूँ 10 दिन के बाद के मां तो घमसाण मारसी एक बार तो। हाँ। अच्छा। अपने हिंदुस्तान में। क्या खातर है? विरोध। अच्छा, विरोध। राज विरोध। राज विरोध। अच्छा, थे म्हारी बात समझ्या कोनी। मैं या कहूँ हूँ कि जे किसान ही ने, जे खेती बाड़ी करे हैं, तो अभी टाइम के माय कोई उपज हुवे तो भाव कोनी मिले, नहीं कोई जे के बीज भी महंगो आवे है, पाणी कमी होगी, कणा तो बाढ़ आ जा, कणा सूखो पड़ जा, है ना? तो इस पाणी जे मैं के भरोसे से मनो खोई दियो ने। हाँ, कणा बीज खराब आ जाए। माने सन 1991 ले राजस्थानी बात बूझो, सावण भादो ऐसी बरसे। अते बरसा सावण बरसे रे उपद्रव कोनी। कोई चीज को पोटा कोनी बीजा। कोनी। था घर का ने के बात करनो चाहो हो? घर का सदस्य ने, घर का आदमी ने के आशीर्वाद देनो चाहो हो? मैं तो कहूँ थारो भलो हो, म्हारी सेवा करो थे। चलो ठीक है, थे टाइम दियो के लिए बहुत बहुत धन्यवाद। और मैं तो कहूँ ये पेड़ लगाता रहो, क्योंकि अभी समाज अब काल ही परमानेंट रो जणा मगर छोरो एक बड़े पड़े लाओ। हाँ। वन दे दियो, मैं ले जाओ। छोटे का। बच्चा मन बेरो बोले, कितने पड़ा? बोले, माने देता हूँ, चार पड़े लियो। हाँ, घणा ही, बोझा ही के कमी है। तो चार लायो मैं 200-300 रुपया में। आ प्रताप नर्सरी है ना, हाँ, हाँ। इमो। आ छोटके पौधा को पैसा कोनी ले। अच्छा। बडोड़ा का पैसा ले, छेड़ो का पैसा ले। जका में 10 लायो, जका में एक ही रही है। एक पीपल, एक बड़, दो ही रिया और सब लगा दिया। सब लगा दिया। ऐसी साल में। चलो, बढ़िया। पैसो ला कोनी। 300-300 लागा, लाग गया। हाँ, लागा, लागा मालिक है, और कदों भेजे अठों आगलो को पाणी पियो ने, रोटी खाओ ने। सही बात। पौधो लगाया, कदे सेवा करी। हाँ, बात तो देखो। ना देख, सेवा न करी, मैं 12 महीना आऊँ लो, मारो मुंडो सूख लो, हाँ, बताऊँ खोद लो। कैसा करस्या। आ चीज आदमी ने साचो रो। सही है। गलती हुई मेरी। अरे मालिक। सारे माफी मांग ली कि गलती की बा। के बिगड़ गयो? वो जमानो कोनी, जूता से ऊपर चढ़बाळा है अब तो। ऊपर चढ़े हैं। तो गलती मांगने का चौदू, हम चौदू जो बा। देखियो, राख लगाए, मूंड मुंडाए, जटा बधाए, भगवान लिया, कांत पणाए, भक्ति कोनी, क्या इन पाप न काढो। सही है। पाप क्या नहीं सरे, पाप नहीं सरे। छोटी बेटी बड़ी माँ, पाप तो तेरे गले जा। सूझतां नो जो, सुणीतां बड़ो जो। मैं थाने गाळ काढूं, देखो राम राम सा, राम राम सा, राम राम सा। मारी करामात तो थे सार ली रो बाप ने। हैं? क्यों थे सबर कर गया? सही बात। के को थे मन तो सुणीजे कोनी। हाँ। अल्ले। मते क्षेत्र पड़ गयो। अब तो सबर आत कोनी तो। वो कोनी, मैं तो आपको कह तो सबर कर लो, ने डांग के दो आग लगे। दोनों तरफ जाड़ा जिगदा हुए। दोनों तरफ। हाँ। दम दोनों पार्टियां में कोनी। रोळा कर कर। ओ आसन है मारो। हाँ। 12 घंटा का है। अच्छा। चलो बढ़िया, आप भी हिम्मत है ये बात की। 12 घंटा तो यहाँ बैठे रहो, को रोटी, इनको पानी, इनको पेशाब के ना, ना। शरीर नहीं अशुद्ध हो रहा भैया। चलो बढ़िया है। नौरंगसर में होम करायो, भैरव जी को तो 3 दिन माला कराई। अच्छा। बस होम और भी भैरव जी वाली मूर्ति ने बैठा दियो। 11:15 तो मेरे कने आया। बोला, मुनीरूप जी ने खड़्यो करो। वो पांगलो हो गया, मैं उठ चाल मेरा, अरे बोले, ओके है। तो हमारी साधन करेड़ी है। साधना, साधन की बात है। ठीक है अजी, ते टाइम दिए के लिए बहुत बहुत धन्यवाद। क्यों? और मैं सन बड़ा मानो मेरो। कीड़िया जी की मेरो बड़ी है, थे मेरो बड़ा और हाथी है तो मेरो बड़ा, मैं तो छोटो हूँ, क्यों कोनी मेरे बंदा। और मैंने कहा, जो और भगवान दे दियो, मैं करियो क्यों कोनी है। पेड़ लगाना, लगाना, मैं कोन लगा, लगा पड़ो और ये भी। हाँ, वो हिम्मत देना लगा। मैं तो कोन लगाए। ये अवस्था में बोलो, दिन ये सो ले बाल्टी। कोन पार पड़े, वो तो। कोठी में रखी सीमेंट वाली। तभी मैं बामण हो धन्यवाद को। बोले, भैंस ने 14 महीना 11 ओ उसको करे, ब्याव कोनी, के सामग्री लावा। मैं सामग्री आ लाओ, बाजरो 1 किलो लेर 5 मण तक लिए। अच्छा। और नारियल अगरबत्ती में लायो ना। बस दिन से पूछा। पूछा ना तो मैं मोड़ो कर दियो थे, चालो ना, बटा आगे गया ना, सीमेंट वाली कोठी के चार बे चारों दशा में। पतला। चांदनो करियो ना, कीड़ी तो करो, यहाँ लाग रहे, मैं बोलो, रतन जी, अब ठीक है ना शो? बोले, मुश्किल है, तो वो आपा आता दिन के छड़का। अरे, तितरिया खा जा, ना कीड़ा को तितर खा जा। यहाँ के कही है, कीड़ी से तो तितर खा, पापी को तो न पड़ ले जा। अब आपा छड़कना तय बोले, कोन्या तो मां देवी लाग रही। चार ईंट में दे पग दे हाथ तो बोले, बाजरो नाख दियो। बाजरो नाख उठा, वो पानी मातर दे दियो। वो जाता ही हाथ में ले, ई हाथ में छड़को दे बिन पद दियो। पर रात ने नहीं राख्यो। बोले, यहाँ के हो, देख लियो तो। बस तो पानी पार सोया, दिन की रागुड़े सिंगा सुधा भागते फिरे। हाँ। या फोन के वो जी के वो मन बेरो करी, वो कीड़ियों को जाना। सही है। तो प्यारा, ओ लोभ है ना, ओ संकोट है, ओ पाप को घर है। सही है। आगे एक पंडिताणी ही। पंडित गेड़ो काशी जी। हाँ। काशी जी उठाया ना, बोले, मैं छह चीज बता दूँ। हाँ, बेगम, हाँ, बताओ। जना बा बोले, बता दे, बोले, हाँ। तो बोले, पाप के बाप को क्या नाम है? यहाँ पोथी पाना होते हैं, कौन ना दे, बोले, रोटी रोटी आ रही खासा। हाँ। बारह नीसरो पैसा मिल गया, बोले, महाराज, 12 रोटा क्या चला? बोले, आ बात है, बोले, तो मैं बता दूँ। आओ घरा। घरा उठ के बोलते, मेरा हाथ की रोटी तो खाओ कोनी। हाँ। ए पैसा दो रुपया 100। बाजार में लियो। बना देसु मैं। अब बाजार में केला को जगह 5-4 रुपया लग गया। हाँ, केला को। और पल्ले रह गया। तो बोले, महाराज, मैं ना रोटी बना दूँ। बोले, बना दे। बोले, 200 रुपया लो। ना, 300 तो गया ना। रोटी बना, बोले, महाराज, पाटे पूरे। बोले, महाराज, घास मैं दे दूँ। बोले, 400 रुपया लो, 700 रुपया क्या करना? हर चरियो, देख गाय सो रोळा थे दिया अठे तो वो गाय सो उठ पड़ियो। उठ पड़ियो, बोली, दी कयां, वो तो बाप के बाप को नाम बताए। तू बामण मैं बेसना, तने शर्म कोनी आई? तैं लोभ के बांट बांट 100 ले लिया, 200 ले लिया, 400 ले लिया। अर उठ चाले, देखे तेरी मौत बात तो आई। तैं तेरो धर्म खो दियो। ना तो लोभ ही करा तो पाप। उठ चाले, बोले, चाल्यो कयां तो? पर जाता पूछी कि माँ को के नाम है? हाँ, अभी माँ को तो बता। यो उठ बाड़ियो तो बताया, बोले, लिछमी। लिछमी। बोले, लिछमी जान, यहाँ पे के करे, भेळी करे उसे। और बोरे ने भी मूत्या करे उसे। हाँ, और के करे? हैं? ठीक है। आ बात है। तो म्हारे तो के नाम है थारो? राजेश। राजेश, म्हारे तो बावली बात ही। नहीं, बात तो ठीक है। मार ली, घंटा मेल ली। हाँ, चलो, बढ़िया बात है। अब एक छोटो सो कोई यहाँ को एक लाइन को कोई बात, कोई मने बताओ जो मेरे याद रह ज्यूं। मैं क्या करूँ जीवन में, मेरो भी थोड़ी सी देखो, बात ये है, हाँ। थर क्यों ही कोनी। हाँ। थर नहीं सोने का छेजा, थर नहीं रुई के रेजा, थर नहीं बन्ने की काया, थर नहीं बिरख की छाया। जास्यां एक दिन तो। मैं समझ गया। भाई, पांडवां छोड़ो, हथनापुर है और बस ठीक है, हाँ। कत्ता 5000 रुपये लिखो है। हाँ, हाँ। देखो, 9 फुट को साजो बताऊँ, हाँ, हाँ। कोई छक्को बताऊँ। हाँ। थानेदार देखण वालो देख रहा है, बोले, सा है, 6 फुट का साजो। तो ये कई चीज हमारे याद रहे। ठीक है जी, तो टाइम दिए के लिए बहुत बहुत धन्यवाद। क्यों? टाइम तो मेरे अजय लो, दही ठंडा हुआ है। हाँ, तो ठीक है फिर, बहुत बहुत धन्यवाद। क्यों? म्हारे का धन्यवाद जी है राजेश, सुख पाओ और मौज करो। ठीक है साहब।